সাহেবরা দুই বাড়ি দুজন দাম পিছনে কাজে চলে কাজে যেতে কি তুমি খালি লেসটা ধরবা শুনলাম না সেন্টার বেশি পাওয়া যাবে বাইরে তো কোনো সিস্টেম নেই না বাইরে কোনো বাইরে দুজনে লাগা যায় দাম দেই lagi na zaman na nine is hado na ऐसे बात टेंशन वाले खुशी के वो ना ये पा ना पा ये ये पा बस तो हाथ लगा के पाने ऐसे धर अरे है ना हाथ दो हां काम लो हां जोरे ये तुम लेके पा करो एड़ा तो काम ठीक काम लो जानो ना बांगा दर को तुम दो है सही शुरुआत दे वो शॉर्ट मारे दीजिए दादा दादा डिलीवरी ना दादा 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 अल्लाह अकबर अल्लाह दादा दे उनको इज्जत करना दे अरे दाना पे दे ये ट्रांजिशन ना करा मेरा आगे किसे ना करते दाना भाई के पास सीख ना ये बात इधर अपना अच्छा लगे দাদা পিছনে পাশে একটু ঢাকা দাও পিছনে পাশে ঢাকা দাও সেটা এইখানে ওখানে এইখানে শুইকি ইধর ঢাকা দাও জোরে জোরে ঢাকা দাও উঁচু করো একদম উঁচু করো আরে আল্লাহ হাতে নে আকড়া নেই পানি কই পানি দোয়া বলে এখানে খাও পানি কই পানি নেছো দাদা তো জানি পানি কই পানি নেই নাকা সেটা এটা হলো পানি প্রাপ্তি বলতে এ হলুস কেতে সব একটা বড় এটা গাড়ি नहीं तो पाएगा मैडम सीधे वाले ना और बात करो काजल को दे दे अरे पूरा बाबू खावा तो पुरुष नाम कर दी सागे किराने जाओ मेरे नजर मत दादा हाथ देखी हुआ है ना हाथ दे और मत ना रहा है तो गाय तो मेरे नजर এবার মোস আপনি নাক মুখি দেন না বাবা এখন তো পানি দেবে ऐसे बाबू अरे तो तुम चल दो आवाज पहले